रुडी आजो रे, आजो रे घनश्यामा। रुडी आजो बा, आजो रे घनश्यामा। गणपती बाबा मोरया रे। पार्वती माता तारो शंकर पिता। तिन्ही तालेरो रे तू शोभिवंत दाता। रुडी मारे आज। हवा, हवा, हवा। अरे। पार्वती माता, शंकर तारो पिता, तिन्ही तालेरो रे तू शोभिवंत दाता। भजन रे आज मोरया। साई शास्त्र रे गणू 18 पुराणा। चारी वेद रे कर पेलो नमना। पेली ओळी मना मोरया रा। रुडी मारे आजो भजन रे। साई शास्त्र रे गणू 18 पुराणा। चारी वेद रे कर पेलो नमना। पेली ओळी मना मोरया रा। अरे, 14 विद्या रे गणू 64 कळा। तारकन वसे शंभुरो बाळा। रिद्धी सिद्धी तारकन। बाप तारो पोरी। गणपती बाबा मोरया रा। आई भायारो समाज, आपणो समाज, सती सामकारो समाज, आपणो समाज, श्री सेवालालेरो समाज। रामचंद्र बाळा फेरीर माई सपडागो, मूर्छितेन पडगो, मरगो। सामका जातानी गोडे पर वटातानी ओ मर्यामान, ओ वाळेन, जेन वाळ केते ते वाळ, वाळ मारी केते ते ओ वाळेन धोक दिनी। याडी, मारो बेटा जीवतो हे जाणू, पाच पकरार दामण काटू, दामण। पाच बकरा। हा। हमार रामराव महाराज के तार एके बेटा सारू पाच बकरा म काटू नी के दिनो। जेठालाल महाराज क्यों? पाच बकरा काटू नी के दिनो जना। वो एक वचन दिनो कि म तारे वाळेन पाच बकरा कोनी काटू, फक्त तारे बेटा कारण दवाळीर करेर एक काळी मावशेर पूजा करीन, पूजा हो। बोलो। 12 वर्ष वेगे र भीमान पोटी पुत्र छेनी कारण। 12 वर्ष वेगे त भीमान। 12 वर्षेरो भीमा वांजवा, गुरुजे देवेस नवस लावा, कुकर बाळावी बोले। 12 वर्ष वेगे र भीमान। हाव, आपणे लोकुन खंकर पड रे ना, वाया हेगो तो लारे साल बाल बच्चा हे जाऊन लागत दी। लारे साल तीन, लारे साल एक हेगो तो 3 वर्ष ऑपरेशन करातानी पट्टाच पडगो। 12 वर्ष वेगे। जयराम जाधवेर छोरी। 12 वर्ष तप करो भीमा। बाल बच्चा हे कोनी? 12 वर्ष तोनी दम काढे से आप काढ सके? 12 वर्ष तो दी तीन तांडरी कर लिए। येन न ह्यो, वो न, वो न ह्यो, वो न, येन छोड देन, वोन कर, वोन छोड देन, वोन कर, पार सतनस। भीमा बेटोच जान तपेना, आदि मायान लंक लगाना, रुढी आजो मन भेटेन। भीमा। भीमा बेटो तप मांडना, आदि मायान लंक लगाना, युडी मारयाळो याडी तोने। 12 वर्ष वेगे भीमान रे। देवी सेवा परासण बेना। दोगडीर रूप उतो लेना, उतो निकळी भीमान बोलेना। 12 वर्ष वेगे भीमान रे। हो। आंगड्या तप काई थोडा वर्ष करू लागतो तो काई? 12 वर्ष। रावण कतरा वर्ष तप को? 60,000 वर्ष डावे टांगेरे अंगुठा पर हुबरन। 60,000 वर्ष। वो तपेरी मर्यादा कमी हिती होगी। कतरा हजार वर्षेर आयुष्य हेतो ना। पुन्हा पुन्हा कटतो कटतो 1000 वर्षेर आयु। द्वापर युग संपगो, कलियुगेमा 100 वर्षेरो। अब ये 100 वर्षेमा जर तम 60 मिनिट, 60 मिनिट एके अंगुठा पर हुबर जर भगवंतेर तपस्या कीते तो स्वतः देव समोर आन दर्शन दिये, दर्शन। भीमा नायक जंगलेम जान 12 वर्ष तप किदो, तप करेरे बाद आदिमाया प्रसन्न वेगी, विचार किदी। साती भेनेन लिदी बलान, चालो जावा भीमारे घरेन। कुळ उद्धार करे कारण। साती भेने आई रे भाळाना। काळा कुंडेम ना येळा कराना। कपाळेरो रा मेल काढा रे, चला जावा। बारे, बारे, बा। साती भेने भळन आतानी काळ्या कुंडे माई नायण किदी। घस घस घसन आंगोळी करन, कपाळेरो मेल काढन गोळी जमाई गोळी। ई आपणेच पुराणेम छ ना। कपाळेर मेलेर गोळीती जर बालबच्चा हेन लगे। अबे कतराक वर्षेर बालबच्चा बुडे हेगे जको नूद रेगे पण इने हे कोनी। पण आपण केरेचा काळ्या कुंडेम ना येणा करना, कपाळेरो मेल काढना, लाई गोळी जमाई जेवाने, रे, रे, रे। अरे बोल, बोल रे बोल। याडी माथे पर वटाई कोताळी, उतो हिंडरी छ आळी आळी। चली आवा भीमारे घरे रे। आओ, देवी जोगणेरो रूप लेलदी छ, माथे पर कोतळी वटाय मेली छ। गोळी सोबत लेलदी छ, तांडेम फरेन सुरुवात किदी, सुरुवात। फरती फरती धर्मणी कन आई छ। धर्मणी पुचरी छ, बाई तू केर छी? ऊ केदी नी, म भीमा नायकेर मालकण छू। नायक अच्छा, तो तपेन मेटोच कलागो। भेना ठीक छ। आदिमाया धर्मणीन बोली, ई मारे हातेरी ये गोळी, तार कारण लाई जमाने। आई दिनी छ बाबान गोळी। बालबच्चा सारू माई लाई। तू तो केदा भीमा नायकेने। 12 वर्ष वेगे रे भीमाने, पोटी पुत्र। पंढरीनाथ महाराज की। या जग सारी भाडा वेंडो वेगो ता। देखे भूले रे याडी बापेना। थान केर सासू ससरेना। येती कुळेरो नास वेरो। जगे सारी भडावे। भूल गेच रे माता पिताना। बलाले रे सासू ससरेना। येती कुळीरो नास वेरो। जगे सारी भडावे गो। जग बेडा, जग बेडा, ऊस सोडोनी खातो वाडा। अब तुकाराम महाराज केमेल देखो तो हमारा रामराव महाराज मालम हूँ। याडी बापे सरीक दैवत छेनी। अरे जे अब संत केगे, माय बाप केवळ काशी, त्याने न जावे तीर्थासी। जर याडी बाप जिवंत छ, वो कुणसे जरी तीर्थेम गो, वोन वत देव मळेवाळो छेनी। भूल गेच रे सखे भाईना। ध्यान करत रे साडू साळेना। जातू जातू वाटोळा वेरो। जगे सारी भडा वेरो। देख केगे पोथी पुराणेमा। भाई माने जर भरतेना, ओती नाम अमर वेगो। जगे सारी रे वेगो वेगो। भाई भाईर घर कनकन रेणू, ये भाईर घर कार्यक्रम रेणू, कार्यक्रम सवार छ, दी दाड़ आंग साळेन, साडून, साडूर जमाईन, साळेर जमाईन फोन टाकर जावच, ये भाईन काई कच, अरे भिया, तोन मालम 4 वाजता कार्यक्रम छ देख। तोन मालम कोनी येतो काई आजे ताणी? ये भियाने दुसरो काई काम अर्जंट रेणू, अन वो कामेन जर निकळो, मुद्दाम टाकर गो। आई नी हमारे कार्यक्रम में। अरे कोनी रे? भाई रेणू भरते सरीको। गोर माटी वो ध्याने दिसको। येती कुळ उद्धार वेरो। जगे सारी रवे वेरो। सक्की याडीन जल्दी कळाव कोनी, पण मासी सासून, वो मासीन, चुलत मासीन, आंगड्या केदी, हमार घर कार्यक्रम छ ना। 8 दाड़ेती। तम जल्दी आ। 8 दाड़ेती छुट्टी काढन बेसो। हमार एक दी वर्षे लार तो आवडी लाट निकळी ती। अति सावरन निकळ जाव। फोने परमे दाड़ आंगच कळगी, तम लातूर ठेसणेन आव। हम तिरुपतीन चले आव, तम भळन डगर जावा। ए डोकरा दोई काई क्या? मन तोई चाल किये, निदान डोकरीन तोई चाल किये। डोकरी केवाळ, मन तोई चाल केरी, डोकरान तोई चाल केरीच केनी रे। अति पिशवी लेन निकळ गे, लातूर वरती ओवडी दोई आगे को तो निकळ गे। अरे नु कोनी रे, आवडा देश, आवडा समाज। भीमा तटे पर हुबो भगवान रे। पुंडलिकेरो रे मनसु बोली दो। वैकुंठ छोड चलो आयो सुदो। उभू तो हुबो यान दिंडोऱ्या वने मारे मानवा। काशी दीटो, प्रयाग दीटो, देखी आयो मैं जान। काशी दीटो, प्रयाग दीटो, देखी आयो मैं जान। पंढरपुरे माई आन रे, हुबो वेरो भगवान, हुबो वेरो। वर कतरा लोक गेते बलायन? काई विमान ले गेते, काई कार ले गेते, काई रेल्वेम लाय, काई हेलिकॉप्टरम लाय हो ना। पुंडलिकेरो मनसु बोली दो। वैकुंठ छोड चलो आयो सुदो। अन हुबा भीमारे किनारा रे। पुंडलिकेरी वात मानना। काई केरो रे पुंडलिकेना। थोडी जागा दे दे मन बेसना। याडी बापेर सेवा देखन, पुंडलिकेर याडी बापेर सेवा देखन वैकुंठ छोडन दिंडोऱ्या वनेम आन हुबो, वनेर माई आन। पुंडलिका भेटी लागी, परब्रह्म आलेगा। समोर आन हुबरन पुंडलिकेन के, पुंडलिका, तारे करता वैकुंठ छोडन आयो छू म, दी वाते बोल, दी वाते। वीट पडी ती, वीट वटाताई दिनो फेकन वो विटे पर हुबर। विटे पर हुबरगो जे बात को पुंडलिका, मोती बोल, मन बोलेन सवड छई वैकुंठेर भगवानेन। कतरी ताकद। कना बोलेची? सात चिरंजीव पाणीम डूब जाय, पृथ्वी जळथळ वेजाय। ओरे नंतर तारो न मारो एक मत विचार हिवे विचारो। कसी ताकद पुंडलिकेरी, सेवा कीदो तो याडी बापेरी। वसे याडी बाप तम समाळो रे। याडी बापेर सेवा कीदो करन वैकुंठेती भगवान आयो। महाराज, तमेन म लबाड काई कू, मार याडी तो डगरगी मरन, मार बाप सही बेटो देख। आता 3-3 मिना तोणी मन पूछणो नी बा, चा पीदो छी, बाट खादो छी। 3-3 मिना तोणी वर मार गाठ पडेनी। आणि रुबाबे हुबरन काई केरो छू? सेवा करा रे याडी बापेरी। सेवा करा रे याडी बापेरी। संगती। कुचू करन सदू सामळगो मार वात। छिचापरून ले जान घाल दिनो, शाळाम चाकरीम रुचू भिया, मग लागो बाबा, आणो जाणो करून निकला आते रुचू। ठीक है बाबा। ऊ करतो करतो काई केला भिया, म ट्रक वेच नाकूचू कला, काई तू धंदो करूचू, मग किराणा दुकान घाल दिनो। अरे अशी अशी डोकरी का पड जायनी, साडी टांग आड करते टांग तुटगी। अब शेत काई केला, भेन, भेनोई, काका, दादा, अतरा दाड़े तोणी किदो तू। अन अब डोकरी पडगी जना चाकरीम जान रे गोके। होटो आयो रे वोई घरेन। वोरी याडीरी सेवा करेन। वसो तारा एक तोई वेदा। सेवा करो रे याडी बापेरी। हो, सेवा करणू बी, याडी बाप वसे रेणू बी। अब वदाडा, अब 6 महिनाती लार लागरो तुम्हारा परे मग। बा, ये बूट सीट तो मत भेट रे। मार गाडी पर चाल, म दाड़ी चाकुरेन जाऊं छु। ओ मोटे समारे कन तो खाडेर जोडा आछे बंदा तू 1000-1200 जाय। कोनी, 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 ये फाटे शिवाय म दुसरं बनावून गेला। वो दाड़ चाकुरेम कशेन आयो बा क्यो कालेन? ए बूट सिडायेन आयो तुला। ए रेज भेना बूट मग समारे कन गाडी पर बेस। आपण तार बेत देतानी बूट बांधा। पिसा तारे कन घणे हेगे हणू को लागो, मन आपच बंधायेर छी। अब काई करन कोण लागे? करेवाळो काई करिये? सेवा करो रे याडी बापेरी। सेवा कीदो भक्त पुंडलिका। वैकुंठे माई ओरी पाडी हाका। ओरे सारू देवा धाटो धाटो यावा। सेवा कीदो बाळ सरावणा। लेंदारो तीरा देना। पाणी सारू जीव वरो गमावत। हो, सेवा करो याडी बापेर, पुंडलिके सरी करो, श्रावण बाळे सरी करो, जम वतरी, जतरी जमच वतरी याडी बापेर सेवा करतानी वने ऋणी माईती फिटन। पच सेवा भाया, पच परसराम, पच जेतालाल, पच सामका, पच धर्मणी, ये पुना छ, पण जे जन्म दिने छ, ई जग जे दकाळे छ, वनेरो ऋण आंगड्या फेडे शिवाय ये जन्मेरो सार्थक वेवाळो। पंढरीनाथ महाराज।